शिव गुरु के चरण में कोटि कोटि प्रणाम बा। हमार प्रणाम के स्वीकार करी। माँ भगवती गौरी गणेश के चरण में कोटि कोटि प्रणाम करतनी। हमार प्रणाम के स्वीकार करी। हमार प्रणाम के स्वीकार करी। धरती पर बैठल धरती माता के चरण में कोटि कोटि प्रणाम करतनी। हमार प्रणाम के स्वीकार करी। साहब हरेंद्र नंद नीलम दीदी के चरण में कोटि कोटि प्रणाम करतनी। हमार प्रणाम के स्वीकार करी। यूट्यूब के माध्यम से जितना गुरु भाई बहन ललिता शिव चर्चा चैनल के देखा था सब कोई के पैर छू के प्रणाम करतनी। हमार प्रणाम के स्वीकार करी। तेरह सभी के बीच में हम ललिता जी आज बहुत सुंदर एगो शिव चर्चा कथा लेके आयल बनी। देखिए एगो बांझिन रही, बांझिन के साथे कैसन व्यवहार लोग परिवार कैले रहे। केहू जाने ला ना ये गुरु बहना कि किस्मत के का खेल होखेला, लेकिन जे भगवान पर भरोसा विश्वास करके चलेला ओकरा एक दिन ना दिन फिर जाला, समय जरूर पलटी कर जाला। लेकिन महादेव पर विश्वास करम, माँ भगवती पर, तबे काम बनेला। तो देखी एगो गांव के बात ह कि एगो गांव में एगो शिष्या रहत रही। छोटी चुकी बालक रही। कहीं कहीं शिव चर्चा होखे, ओ शिव चर्चा में सब लइका खेलेला कूदेला तो ऊ भाग जात रही शिव चर्चा में। शिव चर्चा सुने खातिर चल जात रही। ऊ चल गई शिव चर्चा में। जब शिव चर्चा में चल जास, कहीं भी चर्चा होखे ओह चर्चा में चल जात रही। जाते जाते थोड़ा उम्र बड़ा हो गई। कहे लगली गुरु बहन लोग से बैठ के प्रतिदिन सुनत रही। सभे कोई कहे बच्चा है आवत तड़ी, लेकिन ई ना केहू के पता रहे कि कितना ज्ञान बा इनकरा। का कहतड़ी कि शिव चर्चा के आवाज़ हमरा कान तक पहुँचता ए गुरु बहना, तो हमरा से कहीं ना खेलल जाता ना रहल जाता। हमहू महादेव के शिष्य बनम, हमरा के 3 सूत्र के पालन करे के तरीका बता दी जा। हमहू 3 सूत्र के ज्ञान लेहब। हम महादेव गुरु के चर्चा करब, पालन करब, महादेव गुरु के कार्य करब। एह कह के सब कोई कहे कि हाँ तना छोटा बच्चा बिया, आई कैसे शिव चर्चा करी हन, इनकरा से चर्चा होई हुई ना। हती चुकी लड़की बड़ी, पालन अब वहीं से कर दियाई तो पता ना आगे चल के इनकरा सोच में का आई का ना। लेकिन कहली कि ना, हम बहुत जिद धैली कि हमरा के शिव शिष्या बनाई, हमरा के 3 सूत्र के ज्ञान द, नाम के घोषणा कर। वही मंदिर में जाके अपना नाम के घोषणा लड़की करवैले बड़ी। नाम के घोषणा होते ही लड़की महादेव के चरण में एकदम ढल गई। महादेव में एकदम लवलीन हो गई लड़की। ओकरा खुशी के खजाना बुझाए के मिलल बा। इतना लड़की खुश, इतना खुश कि हमारा नाम के घोषणा हो गई। हम 3 सूत्र के ज्ञान ले ले बनी। हम 3 सूत्र के अब पालन करते हुए चलब, कार्य करते हुए चलब। वही तरीका से वो लड़की महादेव गुरु के बड़ा ध्यान से, बड़ा मन से कार्य करे लगली। कोई गुरु बहना मिले, नाम के कहस की घोषणा करवा ले गुरु बहन। शिव चर्चा कहीं भी होखे पहुँच जात रही। बड़ा ध्यान मन से चर्चा पूजा कथा सुनत रही, देखत रही, कहत भी रही। देखिए गुरु बहना धीरे धीरे समय बढ़ते गइल। का कैले बड़ी, उनकर शादी हो गई। उनकर माता पिता एगो हंसता खेलता परिवार में शादी कर दिलस। शादी क के वो अपना ससुराल गइली। जब ससुराल गइल बड़ी अपना, तो बहुत बढ़िया परिवार रहे, सुखी संपन्न, हर तरह से अच्छा रहे, खुशहाल परिवार रहे। वो जो गोली तो अपन चर्चा पूजा करस, सास ननद के सबके नाम के घोषणा कर देली। सब कोई कहे कि ज्ञानी बड़ी, पुजेरी बड़ी, मान सम्मान खूब मिले। समय के अनुसार 10 साल करते करते हो गई, 12 साल हो गई, लेकिन उनकरा औलाद एको ना रहे। ये कहूँ उनकरा औलाद ना भइले गुरु बहना। जब उनकरा औलाद ना भइले कहूँ तो देखी छोट देवर रहन उनकर। अब छोट देवर के जब शादी भइल, देवरानी अइली, तो देवरानी अइली तो देखी साले के भीतर में उनकरा
एगो गोदी में लाल हो गई। देवरानी के एगो बेटा जन्म ले ले बा। परिवार अब इनकरा के कोई पूछबे ना करे देवरानी के आगा कि साले भर में एगो बेटा के जन्म दे देली। आ इनकर इतना दिन अइला हो गइल, लेकिन अभी तक एगो बेटियों ना पैदा लेलस। देवरानी कहे लगली कि हमार त आवते आवते हो गइली, कहिया से बांझे रखले बड़ा लोग घर में। हम बांझिन रही तो हम ना रहब, न तो हमारा बाल बच्चा के का प्रभाव पड़ी, है प्राचित पड़ जाई। जहाँ बांझिन रहेले तहाँ ना रहे के चाही। सब परिवार के छोट गोतनी जौन रही आइल भड़का देली। सब परिवार उनकरा बात में रहत रहे, आवत रहे। काहे कि आवते आवते वो बेटा के जन्म देली साल के भीतरे, ए से मान आदर उनकरा ज़्यादा हो गइल। आ ई बेचारी के 12 साल हो गए रहे, ये कहूँ लाल ना रहे। एह के चलते इनकरा अपमान होखे लागल। तो एगो ननद भी घर में रही। सास के लागल कि सही कहती है नैकी पतोहिया जौन आइल भी हमार छोटकी पतोहिया कि प्राचित पड़ी, हमरो लड़की कांच कुंवार बिया, शादी विवाह करे के बा, ओकरा प्राचित पड़ जाई, ओकरा प्राचित पड़ जाई। सब कोई ओकरा पति से कहे कि एकरा के मार निकाल, डांटो, घर में नहीं रखे के, एकरा बाल बच्चा नहीं होखत, तू एकरा के निकाल दो। पति कहे कुछ समय खातिर बात में ना आइल केहू के। कहस पति कि एह में हमार कसूर, ओकर कसूर तो कुछ बा ना, सब विधि के विधान बा, कैसे घर से निकाल दही। कान भरते भरते ए गुरु बहना बहुत समय आगे निकलल जाता, लेकिन पति एक दिन अपना भाव के, अपना भाई के, अपना माई के बात में आके अपना पत्नी के बहुत मार मरलन बेरहमी से। इतना मार मरलन, इतना मार मरलन कि बेचारी के एको अंग न छोड़लन। मैं शरीर मार के लाले लाल कर देलन। देह में रत रत खून बहे लागल फाट फाट के। ए गुरु बहना सास ननदोजे टुकुर टुकुर ताकता, लेकिन कोई ना कहलस कि छोड़ द मत मारा। काहे कि हाथ मरवाए में वही लोग के रहे। जब मरवा पिटवा देली तो कहतड़ी जा सास ननद आ गोतिनी कि झोंटा ध के या बहरी निकाल द लात मार के कि कबो घर में प्रवेश न करी हैं। इनकर प्रभाव, इनकर प्राचित घर परिवार पर पड़ी तो ठीक ना होखला। काहे कि बांझिन बाड़ी। सब कोई मार के आ निकलवा देली, मरवा के मार के निकाल देलन। जब निकल गइल बड़ी तो देखी लड़की के 2 जगह होखेला, 2 जगह है बसिंदा होखला, ना तो नैहर ना तो ससुराल। ससुराल के मारल नैहर आ नैहर के मारल ससुराल में। अब निकाल दिलस लोग तो कहली कि कहाँ जाई, कहीं तो कुछ नहीं खेल लौकत। जा तनी अपना माई की यहाँ, भाई की यहाँ, उ लोग तो हमारा जो ऐसे व्यवहार ना करी। का कैले बाड़ी कि वजह से निकाल देले बा लोग। तो बेचारी घर में कहता लोग कि ना ढुके देव। बेचारी का कैले बिया कि ससुराल नैहर वाला अपना माई के घरे जाए वाला रास्ता ध ले बिया। चलल जाती है जाती है घरे अपना माई के। तब भौजाई भेटाइल बड़ी। भौजाई ओसरा में बड़ी खड़ा। अब भौजाई के भर पांजा ध के लड़की खूब रोवती है, खूब रोवती है, खूब रोवती है भर पांजा ध के। अपना के देख के माया भौजाई पूछा तारी कुशल मंगल कि सब तहार ठीक बा ससुराल में कि का बा, कैसे चल अइलू ह बिना खबर के, बिना लितहर के तू चल अइलू, सब ठीक बा कि का बा। कहतड़ी बेचारी बांझिन ननद कि का कहीं है भौजी, 12 साल हो गइल बियाह कैला, ये कहूँ बाल बच्चा महादेव ना देनी। एह के चलते हमरा के परिवार बहुत मार मरलस। सब कोई घर से बाहर निकाल दिल हन जा कि बांझिनिया बिया। बांझिन के मुँह देखला पर
जातरा ठीक ना होई। कांच कुआर घर में लड़की बा, बाल बच्चा बा, एकर प्रायश्चित पड़ी, एकरा के मार के निकाल दो। ए भौजी बहुत मार मार के निकाल देलहन जा, लेकिन भौजी देखी कैसन रही। भौजी कहतड़ी कि ए ननद तू एजा से चल जा, सच में तू बांझिन बाड़ू, तार प्रायश्चित हमरो बाल बच्चा पर पड़ जाई, ए से तू एजा मत रह। अब तार बाल बच्चा ना भइल त हमें हमनी के का दोष बा, तू जा अपन जहाँ जेबू तहाँ, हमारा घरे मत रह। का कैले बड़ी हो जैसे जब निकलल बड़ी बेचारी भौजाई भगैली त जा तड़ी त दुआरी पर बहरी माई बैठल बड़ी। माई बैठल बड़ी, माई के धऽ के आंखबारी में खूब रोवतड़ी, खूब माई के धऽ के आंखबारी में रोवतड़ी कि केनहू के नइखी, भगवान का किस्मत में लिखले बड़न। दा देखी माई कहतड़ी कि का समाचार बा कि चल अइलू ह बिना ली तहर बिना बोलैले। कहतड़ी बांझिन बेटी की का करिए माई, हमारा ससुराल में कोई हमरा के राखत नइखे, काहे कि कहूँ हमारा औलाद नइखे, बेटा नइखे, देवरानी के बेटा हो गुलाइल हिय त साले के भीतर में, हमारा तो 12 साल हो गइल, तो हमारा के लोग मार के निकाल दिल ह कि बंझिनिया के प्रायश्चित बाल बच्चा पना पड़ो, भगावो बंझिनिया के। तो ए माई गतरे गतरे मार के सब देहिया थुरल बा। माई कहतड़ी कि बेटी तोर बियाह शादी क देनी, अब तोरा जहाँ जाएगा बा तहाँ तू जो, तोर परिवार नहीं खे रखत ते में हमार का गलती बा, तोर बाल बच्चा नहीं खे होखत ते में हमार तो कोनो कसूर बा ना, ऐसे हम अपना घरे रखब ना। हमरो पतोह बिया, नात नतनी बा, पोता पोती बा, ओ कनियों के का प्रायश्चित पड़ी, तू चल जाए जैसे। देखी ए गुरु बहना अब वजह से बेचारी का कैले बिया कि चल देलस जातिया, जातिया अब अंधेरा हो चलल बा। त कहतिया बेचारी कि जात तनी अंधेरा हो जाई, औरत जात बनी, कहीं चोर बदमाश हमारा पीछे लाग जाई त इज्जत खराब कर देही, तो और हमरा के केहू ना पूछी, असही मारल चलतानी, का करी कहाँ रही। जात जात एगो माता जी के मंदिर भेटाइल बा, एगो देवी मैया के मंदिर भेटाइल बा। वही मंदिर में लड़की जाके मंदिर के साफ सफाई कैली, आ रात हो गइल ओहिजे रुक गइली। कहली कि एजा माता जी के डर से हमारी इज्जत पानी बच जाई, कोई ना भी आ पाई, ना तो चोर चूहेड़ हमरा के जिए ना दी हसन, आगे ना बढ़म। ओहिजे मंदिर में लड़की रुक गइली आ खूब अछोधार होके बैठ के रोवत रही, जैसे ही मैया पार्वती जी एगो बुढ़िया के रूप धके आ पहुँचल बनी। आके कहतनी पार्वती जी कि ए बेटी तहरा कौन दुख बा, कौन तकलीफ बा, कौन जार बा, काहे इतना वियोग में रोवतड़ू, केकरा वियोग में रोवतड़ू, मत रोव, लोर पोछ के। माई जी त माई जी होखनी, सब जानत रही बात, लेकिन फिर भी पूछनी। कहतड़ी कि का करी, घर से निकाल देले बा हमरा के सब लोग मार के, बंझिनिया कह के। 12 साल बियाह कैला भइल माई, 12 साल बियाह कैला भइल बा, लेकिन हमारा अभी तक के कहूँ औलाद ना भइल। ए के चलते हमरा के बहुत मार मरलस लोग। माई ओहिजा से ससुराल से पिटैनी हाँ, तब माई घरे गोनी है नैहर में, भौजी लुलुआ देली हा, माई भी लुलुआ देली हा कि एजा नत रह, न तो तहार प्रायश्चित हमरा सब बाल बच्चा के पड़ी, चल जाए जैसे। तो हमरा कहीं आराम ना मिलल हम माई, हमरा यही एगो देवी माई के मंदिर लौकल ह, सोचनी कि एजे रह जाए तो इज्जत पानी बाँच जाई। कहली देवी मैया पार्वती मैया बुढ़िया के रूप में रही
कि ए बेटी तू एहजे रह, एजे खइह फूलपति, जे पूजा पाठ करके जाई, साफ सफाई करत रही, दान दक्षिणा ले आई, लेके उहे खइह पीह बनैह रह एहजे। रहे लगली। धीरे धीरे अब सब पुजारिन सबके पता चले लगल कि बांझ है ये रह तड़ी, घर से निकालल गई बड़ी। तब वो लोग बंझनिया कहे लगल कि चलो हो बंझनिया सुतल हो तबे पूजवा करके चल आवे के, ओकर मुँह का देखे के बा, ओकर मुँह का देखे के बा। लोग मंदिर जाए से भी इनकार करे लगल। तब फिर एक दिन खूब रोवे लगली, अछोधार होके रो तड़ी। फिर वही बुढ़िया माई पार्वती जी बुढ़िया माई के रूप में दर्शन देनी, प्रगट भइनी, कहतनी कि अब तहरा का हो गई, इतना रोव तड़ू, पेट नहीं भरत, खाना नहीं मिलत, का चाही, पानी नहीं मिलत। कहतड़ी कि माई ना हमरा पानी चाही ना हमरा खाना चाही, ये कहीं लाल भी ना दुनिया सुन बा, दुनिया अंजोर बा, जहाँ जाता नहीं तहाँ लोग ताना मारता। अब तो मंदिरों में केहू आवता तो कहता कि बंझनिया खटावा तो पूजा करब। अब हम जाई कहाँ, रही कहाँ, हमारा कोनो विधि एगो लाल हो जाए तो बहुत बढ़िया रहे। हम देवी मैया के पूजा करतनी, शिव गुरु के भक्त हैं, ये कहूँ हमारा गोदी में लाल नहीं खे, यही बिना संसार हमरा खातिर सुन लागता। तब कहतड़ी बुढ़िया माई कि बेटी तू धीरज धर आ देख हमार बात माना, तार ससुराल ला मार के निकाल दे बा चाहे कुछ के ले बा, तू एक काम कर, तू हमार बात माना, तू अपना ससुराल चल जा, तार बाल बच्चा जरूर हो जी, जाके देखा। कहली कि कैसे जाई माई, जाइम तो हमार पति हमरा के मार के निकाल दे बन, फिर लोग मारी। कहली ना मारी, तू जा। आ बुढ़िया माई देखी एगो पोटली दिली बड़ी, ले जा ए बेटी, ये अपना घर में अपना सास के दे दी है, तहार सास खुश हो जी हैं। उहे पोटली लेके जब गोल बड़ी लड़की अपना सास के हाथ में दे के गोड़ लगले बड़ी, गोड़ लगली, सास खोल तड़ी तो हीरा मोती खूब जेवर बा। फिर लंछन लागल बा कि तोरा के मार के निकाल देले रही, तो तोरा ये हीरा मोती आई कहाँ से तू चोरी करके ले बड़े। कहतड़ी कि कहीं से चोरी नहीं कइले, रौरा सब हमारा के मार के निकाल देनी जा। माई घरे गोनी, भौजाई हमारा के बोल देली, माइयो भागा देली, कोई ना हमरा के रखलस। जाके माई के मंदिर धोत रही, वही मंदिर में रहे लगनी। एगो बूढ़ी माई मिलली, दर्शन दिली हमरा के, उहे कहली ह कि जा ई सास के अपना मना ली है, तहरा पोटली देतनी। माई कहले बड़ी कि तहरा बेटा हो जाई, अपना सास से ये बात कहतरी। एक मौका देख के देखी, हमरा के एक मौका दे दी ये माई। सास के आगा खूब गिड़गिड़ातारी, खूब रोवतारी। सास एक मौका देले बड़ी रहे के, रह कुछ दिन देख लेतनी। कुछ दिन के बाद उनकरा पेट में देखी गर्भ रह गइल। जब गर्भ रह गइल 9 महीना पूरा होते ही उनकरा एगो बेटा बड़ी सुंदर जन्म ले लेलस। जब बेटा सुंदर जन्म लेलस तो कहली सास कि तू तो हमार लक्ष्मणिया पतोह बारू, दर्शन देवे खातिर तहरा के भगवान इतना परीक्षा ले लहन। आ देख तहरा के साक्षात मैया पार्वती जी परीक्षा ले ली है, दर्शन दिली है, ई पोटली दिली, आ उनकरे देहल हमारे गो ई पोता हो गइल। त धन बाड़ू तू हमार पतोह, लक्ष्मणिया बाड़ू। देखी ए गुरु बहना सास अपना लेली, जब बेटा भइल तो पति भी अपना लेलन, गोतनी भी अपना लेली। अब सब परिवार खूब सुखी पूर्वक संपन्न, खूब हंसी खुशी से खुशियाँ घर में मने लागल, अन्न धन लुटावे लागल, सास से बधाई बाजे लागल, सोहर गवाए लागल। माय गाँव गूंज उठल कि देख मार के निकाल दिलन जा, कितना तपस्या के बाद में बेचारी के एगो बेटा भइल बा। आ कतना वो घर में खुशियाँ मनावल जाता। तो ऐसे करके खुशियाँ मनैले रहन जा। अतने कह के अपना कथा के समाप्त करतनी। हर हर महादेव, हर हर महादेव।